भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत व भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के 2020 के एक और देवी गीत यानी नवरात्रि सॉन्ग के बारे में खास रिपोर्ट लेके आए। जी हाँ भैया, वीडियो के लास्ट तक बनने में आप सबके सारा कुछ बताएं। जी हाँ भैया, गाना के नाम कौना चैनल पर रिलीज हुई, कौना डेट के कितना बजे रिलीज हुई, सारा कुछ बताएं भैया। सबसे पहले आप सब जान लीजिए जौन गाना रिलीज होखल बा, जौन गाना के बारे में बात करल बा ये वीडियो में, वो गाना के बोल बा 11 रुपया। जी हाँ भैया, जौना गाना के बतौर पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह दोनों जाने के आवाज में रिकॉर्ड कइल गेल बा, यानी दोनों जाने गाना के गईले वालो। और आप सबको बता दी गाना बन के तैयार बा, बस आप सबके बीच रिलीज होके जा रहल बा। सबसे पहले जान लिए गाना के लिखले बने अजय बच्चन जी, ये गाना में म्यूजिक दल बने चंदन सिंह। जी हाँ भैया, बहुत ही एक बेहतरीन गाना जौन की डांसफुल एक गाना बा, जौन की आप सबके बीच आ रहल बा। सबसे पहले जान ली भैया कौना चैनल के माध्यम से गाना रिलीज होकर बा, तो चैनल के नाम बा SRK म्यूजिक। जी हाँ भैया, SRK म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से धमाका आ रहल बा अगला पावर स्टार पवन सिंह के, जौन की भैया कल आ रहल बा। जी हाँ भैया, ज्यादा आप सबके इंतजार नहीं करे के, कल आ रहल बा आप सबके बीच ही गाना, जौन की 16 अक्टूबर के। जी हाँ भैया, कल 16 अक्टूबर के आप सबके बीच ही गाना सुबह में आ रहल बा। जी हाँ भैया, 6:30 AM पे यानी 6:30 बजे ही पावर स्टार पवन सिंह के जोरदार धमाका आप सबके बीच कल रिलीज हो रहल बा। जी हाँ भैया, तो तैयार रही, कल सुबह तक इंतजार करिए। आप सबके बीच एक बहुत ही धमाकेदार डांस जौन की देवी गीत आ रहल बा। आप सब सबसे पहले बता दी भैया ये गाना के आप सबके टाइटल कितना पसंद बाटे, जरूर कमेंट करके बताई। चलते चलते वीडियो के लाइक कर दी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी, और हम बता रहल बनी बहुत जल्द वीडियो गाना के भी खबर लेके आ रहल बनी। तो बस भैया तैयार रही, हर एक अपडेट आप सबके बीच हम लेके आ रहल बनी बहुत जल्द।